जामशोर जे ॿिनि एएसआई जूं नौकरियूं चट। सेवण जे बोतलो बहार वारे इलाइक़े में जुआ जो अॾो हलाइण वारे मामले ते एसएसपी जामशोर इमरान कुरैशी तरफ़ां डीएसपी एडमिन फारूक लाखेर जी सरबराहीअ में जोड़ियल जांच कमेटी जांच मुकमल कंदे रिपोर्ट एसएसपी हवाले करे छॾी, जंहिंखां पोइ एसएसपी इमरान कुरैशी ॿिनि एएसआई सुल्तान अबड़ो ऐं कोड़ो खान अबड़ो खे नौकरीअ मां बरतरफ़ करे छॾियो ऐं नोटिफिकेशन जारी कयो वियो। कराची पुलिस ऑफिस ते हमले खां पोइ हिकु ॿी सरकारी इमारत खे ख़तरो। हसास इदारनि केएमसी इख़्तियारनि खे हेड ऑफिस में हिफ़ाज़ती इंतज़ाम सख़्त करण जी हिदायत करे छॾी। कराची पुलिस ऑफिस ते हमले खां पोइ केएमसी हेड ऑफिस में दहशतगर्दीअ जो ख़तरो। हसास इदारनि केएमसी इख़्तियारनि खे हेड ऑफिस में हिफ़ाज़ती इंतज़ाम सख़्त करण जी हिदायत कई। ज़रियनि मूजिबि दहशतगर्द केएमसी हेड ऑफिस खे निशानो बणाए सघनि था। ज़रियनि जो चवणु आहे त केएमसी जी इमारत जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते ख़ासि निगरानी कई वञे, जॾहिं त केएमसी अमलदारनि लाॻापियल इदारनि खां सिक्योरिटीअ जो मुतालबो करे छॾियो आहे। सिंध तरक्की पसंद पार्टी पारां डिजिटल आदमशुमारी ख़िलाफ़ अॼु 6 ॾींहं बि कराची प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी कैंप जारी। डिजिटल आदमशुमारी नामंज़ूर, सिंध दुश्मन, आदमशुमारी नामंज़ूर जा उभर ॾारींदड़ नारा लगाया विया। उन मौक़े ते एसटीपी मरकज़ी अॻवान गुलज़ार अहमद सूमरो, राणो खान ज़हरानी, दीदार अली सब्ज़ोई, शमशाद ज़हरानी, गुलाम अली बुख्ती ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पाकिस्तान में हर 10 सालनि खां पोइ आदमशुमारी कई वेंदी आहे, पर हिन वक़्तु 5 सालनि खां पोइ MQM जी फरमाइश तहत ॿीहर आदमशुमारी कई पई वञे, जंहिंमें सुञाणप वारी शर्त खे बि ख़तमु कयो वियो आहे, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे, जंहिंखे सिंध रद्द करे थी। कोटड़ी जी तालकी अंदर मंशियात जो विकिरो सरेआम जारी। नौजवान नस्ल मंशियात जी आदि बणियल। आइस जहिड़ी ख़तरनाक मंशियात नौजवाननि खे आसानीअ सां मिलण लॻी। कोटड़ी जी थाणे जी हद कोट बंगलो चोॾाहो चौकीअ लॻ फैसल महरनि जे दड़े उन जे भरपासे वारनि इलाइक़नि में मंशियात जो विकिरो सरेआम जारी आहे। कोटड़ी जी समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे रहवासियुनि आईजी सिंध, डीआईजी सखर, एसएसपी खैरपुर खां मुतालबो कंदे चयो त फौरी तौर नोटिस वठी मंशियात जो ख़ात्मो आंदो वञे। गढ़ी यासीन नादरा ऑफिस आॾो रोड ते तालके गढ़ी यासीन जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खायल ॻोठाणनि जो नादरा अमले जी नाजाइज़नि ख़िलाफ़ मोहम्मद बख्श मारफाणी, अब्दुल रशीद अबड़ो, राजा खखराणी, अब्दुल जब्बार खरूस जी अॻवाणीअ में औरतुनि समेत एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुख़्तलिफ़ ॻोठनि खां आयल ॻोठाणनि ऐं औरतुनि दाहींदे चयो त नादरा ऑफिस जो अमलो औरतुनि जी तस्दील करे रहियो आहे। पैसनि एवज़ ऑफिस जो वहिंवार हली रहियो आहे। ऑफिस जे इंचार्ज ख़ान मोहम्मद पठाण ग़रीब ऐं बेपहच माण्हुनि जो कमु कोन करे रहियो आहे, जंहिं सबबि ग़रीब माण्हू केतिरनि ई ॾींहंनि खां दरबदर धिका थाबा खाई रहिया आहिनि। हिननि हुकूमत ऐं आला अमलदारनि खां मुतालबो कंदे घुर कई त नादरा ऑफिस में थींदड़ नाजाइज़नि ख़िलाफ़ क़दम खंयो वञे। सालियापट में मुड़ुस हथां मुबैना बंदूक छुटण सबबि ज़ाल क़तल थी वई। सालियापट जे इलाइक़े ॻोठ डाखाणो में अली नवाज़ महर घर अंदर बंदूक साफ़ करे रहियो हो त मुबैना बंदूक छुटण सबबि खेसि कारतूस वञी संदसि नौजवान ज़ाल शुमाइला महर खे लॻो, जंहिं थॾे ते दम धणीअ हवाले कयो। अहिड़ो इतला मिलण ते सालियापट पुलिस वाक़े वारे हंधि पहुची औरत जो लाश खणाए रोहिड़ी तालका अस्पताल पहुचायो, जितां पोस्टमार्टम बाद औरत जो मढ़ वारिसनि हवाले कयो वियो। उन सिलसिले में सालियापट पुलिस जो चवणु हो त अफ़सोसनाक वाक़ियो इत्तफ़ाक़न बंदूक छुटण सबबि पेश आयो आहे। पुलिस जवाबदार अली नवाज़ महर खे बंदूक समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। वधीक जांच जो अमल जारी आहे। डोकरी भरिसां बाडे ऐं राधण रोड ते ॻोठ बगी वटां दादू केनाल ते अॼियल पुल जो हिकु हिसो डही पट पइजी वियो आहे, जंहिं करे इम्कानी तौरु को बि हादसो पेश अची सघे थो, जॾहिं त बगी ॻोठ वटां दादू केनाल ते ठहियल पुल जो कंहिं बि इंतिज़ामी अमलदार तोड़े चूंडियल नुमाइंदनि खे गुज़रण वक़्तु टुटल पुल नज़र नथी अचे, जंहिं करे मोहन जो दड़ो खां बाडे ऐं राधण रोड ते हलंदड़ ट्रैफ़िक सख़्तु मुतासिर थिए थी, जॾहिं त पुल जी ज़बून हालत सबबि कंहिं वक़्तु बि को वॾो हादसो पेश अची सघे थो। होॾा ॻोठाणनि अब्दुल जब्बार अबड़ो, मोहम्मद अबड़ो, इमरान चन्नो ऐं ॿियनि बगी पुल अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे मीडिया खे ॿुधायो आहे त असांजा नंढड़ा ॿार चौपायो माल चाढ़ण वेंदा आहिनि, हू किथे टुटल पुल वटां किरी न पवनि। ऐं हिननि वधीक चयो त टुटल पुल वटां हादसा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। हिननि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह बिलावल भुट्टो ज़रदारीअ खे अपील कई आहे त टुटल पुल नए सिर तामीर कराए ॾिनी वञे, जीअं हादिसनि खां असां बची सघूं।
न्यू सईदाबाद वेझो ॻोठ हाजी फ़कीर मोहम्मद ख़ास खेलीअ में ख़ान मोहम्मद लाइट ठाहिण लाइ बिजलीअ जी 11,000 वोल्ट वारे थंबे ते चढ़ियो त बिजलीअ जो करंट लॻण करे थंबे में क़ाबू थी वियो। संदसि दाह ते भरपासे जा ॻोठाणा गॾु थी विया, जिन ग्रिड स्टेशन बखर जमालीअ ते इतला करे लाइट बंदि कराई, खेसि हेठि लाहे तिबी इमदाद ख़ातिर फौरी तौर मिटीअ में ज़मीन अंदरि पूरे छॾियो। 1.5 कलाक पूरण बाद खेसि नवाबशाह इस्पताल मुंतक़िल कयो वियो। संदसि हालत नाज़ुक ॿुधाई पई वञे। गौसपुर जे भरिसां कचो केटी थाणे जी हद जे ॻोठ नूरशाह वारे इलाइक़े में 10 अणॼातल हथियारबंदनि शबीर ओगाहीअ जी ज़मीन ते काह करे संदसि पुट खे हथियारनि जे ज़ोर ते यरगमाल बणाए 25 ढोर काहे फरार थी विया। मज़ामत ते हथियारबंदनि घर धणी शबीर ओगाही ऐं संदसि पुट खे बंदूकनि जा कुंदाक ऐं लठियूं हणी ज़ख़्मी करे चौपायो माल काहे कची तरफ़ फरार थी विया। वाक़े जे इतला मिलण ते ओगाही बिरादरीअ जा केतिराई माण्हू हथियार खणी ॾोहारियुनि जे पेरे पोयां विया, पर हथियारबंद ॾोहारी माल काहे फायरिंग कंदा आसानीअ सां फरार थी विया। वाक़े जो इतला मिलण ते हद जी पुलिस वाक़े वारे हंधि न पहुती, जॾहिं त इलाइक़े में कशीदगी ऐं छिकताण वारी सूरतहाल पैदा थी वई आहे। ॿिए पासे वारिसनि इल्ज़ाम हयो आहे त तेगाणी बिरादरीअ जे हथियारबंदनि तरफ़ां ज़बरदस्ती काह करे असांजो माल काहे विया आहिनि। उमरकोट यूसी कपलूर जे ॻोठ अमरहार में मेघ नौजवान इतिहाद अमरहार जे तावन सां होलीअ जी मुनासिबत सां तालीम जागरता मुहिम जो प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंमें इलाइक़े वासियुनि ॻोठाणनि स्कूलनि जे शागिर्द उस्तादनि समाजी अॻवाननि शिरकत कई। मेज़बाननि पारां प्रोग्राम में शरीक महिमाननि जो आदर भाव कंदे महिमाननि खे सिंध जी सूखड़ी अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया ऐं शागिर्दनि विच में मज़ाहिया शाइरी, जनरल नॉलेज जे सवालनि जवाबनि ऐं तक़रीबनि जा मुक़ाबला पिणु कराया विया। पोज़ीशन हासिल कंदड़ शागिर्दनि खे इनामनि सां नवाज़ियो वियो। प्रोग्राम खे ख़िताब कंदे चीफ ऑर्गेनाइज़र निर्मल कुमार निसाणी चयो त असांजे इलाइक़े थर तोड़े पूरी सिंध में ताज़ो भर्ती थियल PhD ऐं JST उस्तादनि खे भलीकार चऊं था। उस्तादनि खे पंहिंजूं ज़िम्मेवारियूं संभालणु घुरिजनि ऐं तालीम जी बहितरीअ लाइ अणथक महिनत जिदोजहद कोशिशूं कनि, पंहिंजा फ़राइज़ सिधी रीत सरअंजाम ॾियनि, जीअं पंहिंजे मुल्क पाकिस्तान सूबे सिंध जो नालो रोशन कनि। हिन वधीक चयो त इलाइक़े वासी तोड़े ॻोठाणा उस्ताद जहिड़ी हस्तीअ खे अवलियत ॾियनि, पंहिंजे औलाद खे सरकारी स्कूलनि में दाख़िल कराए हिकु आला तालीम हासिल कराइनि।